बिरसा मुंडा जखन आंदोलन करत रहे 1895 से 1900 सन तक, 500 मुंडा के जेठू उलगुलान रहे, उलगुलान के उटा झारखंड के एखन झारखंड आगे बेलेग एक ठू राज्य बोलल जात रहे, एखन झारखंड हुई है। तो वो झारखंड के एरिया के जे सब झारखंड एरिया में जे ठू उलगुलान करल गेलै, ओकर असम में भी प्रभाव देखे पड़ल जाइला। जैसे कि हमरे विभिन्न लेखा में पढ़े पाइली कि आदिवासी साहित्य सभा के सभापति विल्फ्रेड टपनो गमके "Struggles of Adivasis of Assam" बोल के एक आर्टिकल लिख है। वो आर्टिकल में ख्रिस्टसन मुंडा के बारे में लिखल जाए। ख्रिस्टसन मुंडा फुलगुड़ी बागान के एक जन पास्टर रहे, प्रचार रहे, धर्म प्रचारक रहे, जे कि बिरसा मुंडा के उलगुलान के द्वारा प्रभावित होके आसाम में भी एक ठू जोरदार ब्रिटिश के विरुद्ध में लड़ाई के लगिन एक जोरदार कार्यपंथा शुरू कर गए, लेकिन उके राजहुआ स्थान में फांसी देवल गए। हमरे कोशिश करत ही कि ख्रिस्टसन मुंडा के जेठू उलगुलान, बिरसा मुंडा के जेठू उलगुलान और ख्रिस्टसन मुंडा साथ देवत रहे बोल के हमरे पढ़े के पाइला। एक्चुअली उटा के हमरे और भी लाइक कोशिश करबो और मैं ख्रिस्टसन मुंडा के बात बोललो। ओकर पछे हमर एहे लखीमपुर एरिया में यदि हमरे देखबो होले, हमर आदिवासी बहुत व्यक्ति मन स्वाधीनता आंदोलन के लगी लड़ाई कर रहे हैं। जैसे कि 1921 सन में असहयोग आंदोलन में हमरे के गजाधर कुर्मी, एंगार फुआ के गजाधर कुर्मी, जेने कि असहयोग आंदोलन में अंशग्रहण करके 6 महीना जेल खाई रहे। ओकर साथे साथ मैं आरो शॉर्ट में आई जात हूँ कि एहे कदम अंचल के शंभुगढ़ रावरे नाती परिनाती केओ आहाई शायद ई मचा में शंभुगढ़ भी असहयोग आंदोलन में जोरदार योगदान कैले ई कदम एरिया के। तेकर पीछे रामसाई गढ़ एरकम बोल के बहुत केजन व्यक्ति हैं लखीमपुर के, जे मन हमर स्वाधीनता आंदोलन के लगिन जोरदार आंदोलन कर रहे हैं और जेल भी खाए रहे हैं, पैसा भी बोल रहे हैं। ई विषय के यदि जाने खजबा हले नकुल कुर्मी दादा के एक ठो किताब है, "स्वाधीनता आंदोलन और चाह जनगोष्ठीय समाज" बोल के। वो किताब में विस्तृत भावे रावरे पाइक पारबा। हमरे भी कोशिश करत ही शंभुगढ़, रामकरणगढ़, रामसाईगढ़, ये सब मान के हमरे ओलाइक लगिन। जे कि नहक, बिरसा मुंडा जखन उटा टाइम में काम आंदोलन करले, सेखन बहुत कुछ सक्सेस हो चुके हैं बिरसा मुंडा कि जे मन हमरे के आदिवासी मन के माटी रहे, उमन के भी लूटे में बचालक। तकर पीछे और बहुत कुछ काम काम होलै। तो मैं परिस्थिति के आह्वान से मैं लास्ट में একটা বাক্য कहे चाहत हूँ कि बिरसा मुंडा के जबटा उलगुलान, उटा के हमरा के सঠিক একটু মূল্যায়ন और मूल्यांकन करके परिस्थिति सापेक्षे आग बढ़ाई ले जाए है हमरे के आज के दिन के मूल तात्पर्य है।